मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। ठंडी में है समझ भैयारी है हमें घर में सब साग तोड़ ललके बुनरी है नहर पे। आय तो बेटा खौकी सबके दछिए पर चार दोस दिन सजे पकड़ लेबै देव हसुआ खचार कि खेत के उजाड़ दलके रचा के साग तोड़ ललके। बेटा के हमरा बौरी है यही से साग तोड़ ललके। रचा के साग तोड़ ललके। बारह मेहनत से अब की साल हम कई नरी है खेती खौचा भर के तोड़ ललकै सब बेटा खौकी। ओकरा में एक बोरा देने है खाद सब सौतीन मिल के कर दल के बेरा बाद कि खेत के उजाड़ दलके रचा के साग तोड़ ललके। बेटा के हमरा बौरी है यही से साग तोड़ ललके। खेत के उजाड़ दलके। रचा के साग तोड़ ललके। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। जैया पकड़ ले सौतीन के फाड़ दे जिंदगी भर न तोड़ा जैते कहियो हमर साग। आज से परस सैया के हम भेजबै सूता खेत में तब पकड़ते सौतीन सब हमरा सैया के चौपेट में कि खेत के उजाड़ दलके रचा के साग तोड़ ललके। बेटा के हमरा बौरी है यही से साग तोड़ ललको। ठंडी में है समझ भैयारी है हमें घर में सब साग तोड़ ललके बुनरी है नहर पे। आय तो बेटा खौकी सबके दछिए पर चार दोस दिन सजे पकड़ लेबै देव हसुआ खचार कि खेत के उजाड़ दलके रचा के साग तोड़ ललके। बेटा के हमरा बौरी है यही से साग तोड़ ललके।